दादी अम्मा दरगाह के उर्स म शामिल होए बर खम्हरिया जावत बिलासपुर जिला के सीपत पहुंचे भिलाई नगर के युवा विधायक देवेंद्र यादव के सीपत ब्लॉक यूथ कांग्रेस कमेटी अध्यक्ष पंकज राठौर, एनएसयूआई अध्यक्ष नवीन भोई अउ युवा यादव समाज के विनोद यादव के नेतृत्व म पटाखा फोड़त हुए फूलमाला के संग नाराबाजी करके आतिशी स्वागत करे गइस। यादव समाज के युवा मन द्वारा विधायक ले समाज के विकास अउ समाज ल आगू बढ़ाए बर चर्चा करिन। भव्य स्वागत के बाद पत्रकार मन कना चर्चा करत हुए विधायक देवेंद्र यादव केंद्र के मोदी सरकार ऊपर निशाना साधत कहिस, केंद्र सरकार सब कुछ ला बेच के पूंजीवाद ला बढ़ावा देवत हे। 9700 करोड़ की जो बजट हमारे माननीय भूपेश बघेल जी ने दी है, वो युवाओं को, किसानों को, महिलाओं को और सभी वर्ग के लोगों के लिए बहुत ही हितकारी बजट है। और इस बजट के माध्यम से हमारे छत्तीसगढ़ में हमें समृद्धशाली होगा हमारा छत्तीसगढ़। और उन्होंने जो शिक्षा के क्षेत्र में जो स्वामी आत्मानंद के जो अंग्रेजी माध्यम के 119 स्कूल खोले जाने की जो घोषणा की है। प्रतिपक्ष जी से आपके माध्यम से ये पूछना चाहते हैं कि उनकी देश की सरकार सेल बेचना चाहती है, भेल बेचना चाहती है, बीएसएनएल बेच रही है, जितने पीएसयूज हैं उनको ख़त्म कर रही है, पूंजीवादी ताकतों को मजबूत कर रही है। और आज मैंने विधानसभा में विपक्ष से ये पूछा कि आप कह रहे थे कि धान खरीदी प्रदेश में कम हो रही है, 60 लाख मीट्रिक टन देश की सरकार खरीदने के लिए तैयार है, लेकिन अब 24 लाख का ही उनकी तरफ से आ रहा है कि 24 लाख टन वो खरीदेंगे। तो क्या आप प्रतिनिधिमंडल भेजकर नरेंद्र मोदी से ये मांग करेंगे क्या कि छत्तीसगढ़ की किसानों का धान खरीदी हो?